देखो संगवारी हो, मैं देख डाले हूँ जानकी, वो भी हिंदी वर्जन में। और हिंदी वर्जन में देखे के एक ठन कारण रहिस हे संकेत महात्रे। और ये मूवी ला देखे बर ना मोला 75 रुपया लगाए पड़िस, और वादा भी कर रहे हूँ कि ना मैं आप मन के लिए एक धमाकेदार रिव्यू वीडियो लाहूँ ऐसे। और आप मन अभी तक ये मूवी के फुल रिव्यू वीडियो नहीं देखे हो, मोला पता है। और अब बिना कुछ देरी के बात करथन ये मूवी के बारे में कि ये मूवी ला देखना चाहिए कि नहीं देखना चाहिए, या ये मूवी ह पैन इंडिया लेवल डिजर्व करत रहिस कि नहीं करत रहिस, ये सब के ऊपर बात करबो, वो भी एकदम स्पॉइलर फ्री। देखो यार, सबसे पहले बात करबो तो ये मूवी के रन टाइम के। रन टाइम ये मूवी के हावे 2 घंटा 40 मिनट, जो कि मोला ना बहुत ही ज्यादा लगिस यार। 2 घंटा के अंदर ये मूवी ला बना सकत रहिस, लेकिन ये मन ना खींच तीस के ये मूवी ला 2 घंटा 40 मिनट कर दिस हावे। पेशेंस के बात करबे त भाई, मोला ना 1 घंटा तक कुछ भी समझ नहीं आइस हावे कि ना ये मूवी में का होथे और काबर होथे कहिके। 1 घंटा बाद लगिस कि अब ये मूवी के स्टोरी ह स्टार्ट होइस हे ऐसे कहिके, 1 घंटा बाद। और ये चक्कर में ना ये मूवी ला शुरू में देखत देखत नींद घलो आय ल धर ले रहिस। लेकिन यार सच बताऊं तो ये मूवी ह एक चीज में कामयाब जरूर होथे, और वो हरे सस्पेंस बनाए में। हाँ यार, और वो सस्पेंस ये हरे कि ना 1.5 घंटा बाद एक के मर्डर होथे, और वो मर्डर कौन करे, और वो चीज के सस्पेंस बनाए बर ना ये मूवी ह भली भांति कामयाब होथे। अउ एक ठक अउ सबसे बड़ी बात यार, ये मूवी ला देखे से पहले आप मन ना लॉजिक ला अपन दिमाग से निकाल दो, काबर कि ये मूवी के कोई भी मुड़ी पूछी नहीं है। हाँ, अगर आप मन मांस मसाला मूवी देखना पसंद करत हो, एक्शन मूवी देखना पसंद करत हो, तो ये मूवी सिर्फ और सिर्फ आप मन के लिए हरे। देखो यार, डबिंग के बात करबे तो डबिंग तो मोला बहुत अच्छा लगिस यार। हाँ, मैं तो वैसे भी संकेत महात्रे के बहुत बड़े फैन हरव, अउ ना संकेत महात्रे के आवाज ला दिनेश साहू के किरदार के लिए ना सुनने में बहुत ही अच्छा लगिस हावे अउ मजा घलो आइस हावे। वैसे ये मूवी ला मैं प्रॉपर हिंदी मूवी नहीं कहूँ, काबर कि ये में ना आप मन ला थोड़ा छत्तीसगढ़ी और थोड़ा हिंदी दोनों मिक्सअप मिलही। अउ भाई सच बताऊं तो यार, गाना मन तो मोला बहुत ही अच्छा लगिस यार। हाँ, शान, जावेद अली अउ कैलाश खेर मन ह ये गाना ला गाइस हावे। भले मैं ह मूवी के कुछ एक पार्ट मन ला स्किप तो कर दे हवों, लेकिन गाना मन ला मैं ह फुल वॉच जरूर करे हवों। अउ एक बात अउ यार, शायद ये मूवी ला सिर्फ और सिर्फ थिएटर के लिए बनाए गे रहिस, ओकरे वजह से ये मूवी के बीजीएम ना मोबाइल में मोला उतना खास मजा नहीं आइस हावे। एकर से तो बेस्ट मोला ना गुइया मूवी के बैकग्राउंड म्यूजिक लगिस हावे, वो भी विलेन के। शायद हो सकथे कि ना ये मूवी ला सिर्फ और सिर्फ थिएटर के लिए बनाए गे रहिस होही, अउ ये मूवी ला थिएटर में ही देखे में अलग मजा आथे। आप मन ला पता तो हावे ये मूवी के नाम जानकी हावे, तो ये मूवी जानकी है ना, पूरा जानकी के इर्द गिर्द घूम, जानकी ला ये मूवी में का से का परेशानी झेले बर पड़थे अउ का होथे ओकर साथ, बस यही चीज से रिलेटेड हावे ये मूवी ह। अउ ये चीज ये मूवी के ना मेन पॉइंट हरे कि ना एक औरत समाज के नजर में कैसे रथे, अगर ओकर पति रथे त तो ठीक, नहीं रहे त ओकर का दुर्गति होथे, ये मूवी में बहुत अच्छा तरीका से दिखाए गे हे। अउ भाई एक्शन मन के बात करबे यार, त वो तो तबाही हावे। जतना एक्शन आप मन ट्रेलर में देखे हावो ना, बस उतनी एक्शन आप मन ला मूवी में घलोक देखे बर मिलही। अब आप मन ला बतात हव, ये मूवी ला आप मन ला देखे बर का करे बर पड़ही। देखो, एन माही ओटीटी ऐप में जाके ना आप मन ला 75 रुपये के सब्सक्रिप्शन ले बर पड़ही, वो भी 12 घंटा के लिए। हाँ यार, अगर आप मन सब्सक्रिप्शन ले भी लूहू तो आप मन ना ये मूवी ला डाउनलोड करके जरूर रख लूहू यार, काबर कि का पता अगर आप मन 12 घंटा में नहीं देख पाहू त। तो अब फाइनल बात यार, ये मूवी ला हमन ला एक बार देखना जरूर चाहिए, काबर कि ये मूवी ला कुछ हट के बनाए के कोशिश जरूर करे गे हे। अउ अगर हमन ये मूवी ला अभी टाइम में सपोर्ट नहीं करबो त इसने मूवी दोबारा हमर छत्तीसगढ़ में बनबे भी नहीं करे। अगर मैं ये मूवी ला रेटिंग दूँ त ये मूवी ला 3.5 स्टार देना चाहूँ। काबर? काबर कि सबसे पहली संकेत महात्रे के कारण, संकेत महात्रे के आवाज के कारण ना ये मूवी ला देखे में एक अलग ही मजा। दूसरा, ये मूवी के गाना मन मोला बहुत ही अच्छा लगिस हावे। अउ तीसरा पॉइंट के बात करबे त वो तो मैं भुला गे हूँ। तो यार, आप मन ये मूवी ला देखे हो कि नहीं, कमेंट में बताओ। अगर देखे हो तो आप मन ला कैसे लगिस हावे, अउ नहीं देखे हो तो का करत हो यार, देख लो। तो चलो, आप मन से मिलथन कोनो वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।